जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। छत्तीसगढ़ी बहनी के ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, मैं अभी फिलहाल अपन घर में होवो हूँ। अभी मैं जात हूँ डगरिया बाकी में। तो मैं यामिनी घर आ गए, चलो यामिनी से मिलाता हूँ आप मन ला। यामिनी! ए तो यामिनी मोबाइल कोचकत हे बे। तो चलो हमन चलता, कहाँ जाबो? हेमा से मिलाबो। पिया से मिलवात हँव, रुको। पिया! तो पिया भी नहाए धोए नहीं। कुल चुपचाप बैठ गए। अरे अभी नाश्ता करत देखो यहाँ। अतना टाइम ले मैं एला फोन लगा के बोले हूँ तो एला चौसीला बोलथे। आप मन का का कहिथो बताहा। ए दे, छोटे छोटे। एला चौसेला ही कहिथे। चौसेला ही बोलथे। मैं तो पहली बार सुनूँ, लेकिन चौसेला बोलथे। और कुछ बोला तो नहीं पता, लेकिन चलो मैं हेमा से मिलाऊँ। अभी तो फिलहाल अभी यामिनी घर आ गया हूँ। हेमा से मिलाऊँ, ठीक है? संगवारी हो, देखो, ये ह जूता ट्राई करत हे, एकन कन जूता उता नहीं हे। सब जूता मन तुमन ला ले हो, ऐसी करू। वाह। देखो संगवारी, अच्छा दिखत ना। महू इल पहिन लेथों जूता ला, ये वाला ला। है ना, तो मिलथन बाद में, ओ घर जाए के बाद। यामिनी देख, यामिनी के जूता मैच आ गई। ब्लू ब्लू हो गई। अरे पिया है ना, अंदर में जो डलथे नहीं। हाँ। यामिनी अभी ताला लगा के देखो अपन रूम में। हाँ। मोला बहुत कंझट लग गई। अब चलो हेमा से मिलाबो। अब हेमा भी इंतजार करत हे, कैसे नहीं आत, कैसे नहीं आत करके, लेकिन ओला पता नहीं है कि मैं आज आत हूँ कि नहीं, पर भी दिखाओ, ठीक है? चल, चलो संगवारी हो जाथन फिर, ताला बंद कर देथन। मिलथन। चलो, हमन आ गए खटारा घर, खटारा घर। हेमा गाड़ी है। अरे बाप रे, हेमा कई काम में। मोर हेमा दीदी ही, अरे बड़े जाए। हेमा पूजल तको बड़े, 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 बड़े। हेमा, हेमा बर मैं गिफ्ट में हैप्पी बर्थडे। अब आधा खा के ना, अरे मोबाइल निकाल, मोबाइल निकाल, यहाँ कर रहे हैं। ये देखो अपने गाड़ी ला धोवे छी नहीं अंकर, हाँ। कई बहुत गंदा में है, हर बार बोलथों रे धोए कर करके। तो कहाँ जात हो? सही में? अच्छा। फोटो दुकान। चलो तो फिर फोटो दुकान जाके। ए भाभी, अरे कि बता दे रे। ए भाभी, ए भाभी के, ए वीडियो बना रही से। कुसमी, कुसमी, किसमी। अगर ये जगह जाना था तो बताओ। चल रे। तू कहाँ ले जाना था बताओ। तो दगनिया नहीं जानी कोई इंसान है। कितना फेमस दुकान है दे, फेमस दुकान। बहुत पुराना दुकान है। सुपर। फोटो डलवाबे। कल हो जी। फोटो अभी लाए बर जाए। त संगवारी हो, एमन निकलत हे रे। ए दाऊ तैयार हो गए। अब यहू आ गए। अरे क्लच आ गया ना। वाइपर लगाए की? वाह। त संगवारी हो, अब एकर मन के निकले के बेरा आ गे हे। I am going. काहे पायल? नहीं है। अरे रुक जा। पिया। हाथ गिरी थे। पायल आ गई। वहाँ दे। झोला कौन धर के जाई? अरे निन्नी हा। आई वहाँ चल दे दे ऑटो से। अरे जाओ ना, काबर खड़े हो? अरे वो मोबाइल लगा है। हाँ तो पायल कन जाहूँ मैं, एक नहीं मिल के आहूँ ओकर से। त संगवारी हो, एमन ऑटो में जावत हे घूमे। ऑटो नहीं जाते। अरे बैग ला निकाल। लिल्ली फोन लगा ले। दुकान पर। यही मोड़ पास खड़े रह। और सब बढ़िया ना नी? बहुत बढ़िया चाची। तो ये ले, देना। देना जल्दी ते पापा। संगवारी हो, देखो, हमन ह पहुंच गेन बस पास, अतना झन जात। अभी सीट नहीं मिले हमन ला। नहीं मिले रे। मिलेगा, मिलेगा गाइस, मिलेगा। पूजा ब्लॉगर है ये। बस में आ गे हवन, देखो, एकर के वो फ्रेंड मन जात हे। तो हमन बस में निकल गए संगवारी हो, देखो। बस बहुत टाइट है भाई, खिड़की खोलत खोलत पागल हो गया। भाई, अर्ज, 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 अर्ज। सुना है वो रातों को जागती है। वाह, वाह। सुना है वो रातों को जागती है, वाह, वाह। उसे कहना सोते हम भी नहीं। वाह, वाह, वाह। सुना है वो छुप छुप कर रोती है। वाह, वाह। सुना है वो छुप छुप कर रोती है, उसे कहना हंसते हम भी नहीं। वाह, वाह, वाह। सुना है वो हमें याद करती है। वाह, वाह, वाह। सुना है वो हमें याद करती है, उसे कहना। चल इधर, इसे वाला देख ला, वो वाह, वाह। वो बेवफा दवा का दर्द देना। वाह, वाह, क्या बात है। वो बेवफा दवा का दर्द देना। वाह, वाह। उसे कहना, सही है, सही है। उसे कहना, उसके हर एक मलहम में जख्म का दर्द नहीं। वाह, वाह, क्या बात है। पूजा, चैनल लगा देते हैं, लगा देते हैं। रब जाने कब गुजरा अमृतसर, कब जाने लाहौर आया, मैं दिल छोड़ आया। संगवारी हो, तो हमन ह खाए बर बैठ गेन। निन्नी बर चम्मच नहीं लाए है। हमन ला हाथ में खाए। नहीं, ए दे पूजा। अउ पूजा, ए दे पूजा। अरे ला ब्लॉग। तो आज के ब्लॉग यहीं तक है, कल के ब्लॉग नेक्स्ट ब्लॉग में।